इन्नन्ता सरना प्रार्थना सभा चाहे सुशीला दई गही उपवास तोड़ाई कार्यक्रम नू बरचका नम्है परम आदरणीय संजय बाबा, सुखू बाबा और संगे बरचका दईगर, आयोगर और पुखड़ी ती बरचका एम्है दादागर, बुधराम दादा, दया दादा और पद्दन ता पहाने और गेच्छा गेच्छन ती बरचका एंग्है जितना भी सरना धर्मावलंबी आयो बाबर, भाई बहिन, छोटे छोटे ख़द्दारिन, होरमारिन ओंघोन और ओंघोन सौंसे जियन ती जय धर्मे, जोहार, मुजरा नन्दन, जय सरना। तो बहुत दव गे कत्था हिको। निश्चित रूप से नाम इन्ने इसन उक्खर रअदत, ख़ोंड़रकर रअदत, तो निश्चित रूप से नमा समाज गही कीड़ा रई, समाज गही कीड़ा चलते इसलिए इसन इन्ना नाम गेच्छा गेच्छन ती गाड़ी भाड़ा खर्चा ने अपन गाड़ी ती बरचका रअनर ने भाड़ा ननर की बरचका रअनर। तो ईद तिंगी कि नाम समाज खतरी गे कितना मतलब नमा गे समाज गे कीड़ा रई। तो निश्चित रूप से ई जे समाज गही कीड़ा रई, नमा चाहतत कि नम्है समाज एकासे बढ़ो, लेकिन इदे अख़ना गही भी जरूरत रई, खाली कीड़ा भर मन को मा बढ़ो, नमा अख़ना गही भी जरूरत रई। अगर नाम अख़ोत कि नमा कीड़ा तो रई, लेकिन एन्दरा नू मोख़ोत होले नम्है जिया शरीर ठीक ठाक रओ, अदिन बल्लो होले, अंदुवारी दूसरा चीजन मोख़ोत होले फिर शरीर गड़बड़रो कालो। अन्ने लेखा ई समाजे आगे बढ़वा खतरी गे नम्है बाबागर, दादागर, गेच्छा गेच्छन ती बरचका रअनर तेंगा गे, तो बरअर की इसन तेंगनर अदिन नमा गे घोखना गही जरूरत रई। और अगर मा घोखोत, मा मेनोत बढ़िया से, बरओत की इसन बस ओन्टा खेबदा तरा मेनोत, दूसरा तरा ओथरोत की कओत होले इसन जितना भी नमा खर्चा नंजत की बरदत इसन खर्चा ननर की इन्दा गेच्छा सीधा कोहाँ पंडाल कमचका रई, गेच्छा गेच्छन ती काम धाम नना अम्बर की बरचका रअदत होले होरमी बेकार मनो कालो। तो बहुत बढ़िया बढ़िया कत्थन दादागर तेंगा लगियर, जैसे फिर से ओन दोहरा बेद्दोन, इसलिए कि आ कत्थन नीम बढ़िया से घोखके, जैसे अक्कुन विजय दादा चल केरस, आस बहुत बढ़िया कत्थन बाचस कि नमा पढ़ना लिखना गही जरूरी रई और नम्है छोटे छोटे ख़द्दर जैसे रअनर की अक्कुन धर्म करम गही जरूरत रई, लेकिन अखड़ा भी एतना जरूरत रई और डंडी गही पाड़ना भी जरूरत रई। तो और शिक्षा भी सबसे बहुत ज्यादा जरूरी रई। तो अगर नाम धर्म करम नू लक्कर, डंडी नू अगर लक्कर, तो छोटे छोटे ख़द्दर पढ़ना हो तो, तो ख़द्दारिन पढ़ताना गही भी जरूरत रई। और एकासे पढ़ोर तो दादास बाचस कि जितना भी छोटे छोटे ख़द्दर रअनर, जब तक मा बेंजा मनी, तब तक आरिन अखड़ा बेचना गे उनका ज्यादा हमें दबाव मल्ला चिअना, जैसे बेंजरा के बरनर, एड़पा नू चाहे एंगदस रअस, चाहे भाईस रअस, चाहे जे भी एड़पा नू पुता बरी, आदिन सबसे पहले जब भी मीटिंग कार्यक्रम मनी पद्दा नू, ख़द्दी मनी, फग्गु मनी, इन्द्रिम भी कार्यक्रम मनी, तो सबसे पहले हर हाल नू पुतल छवन, बिटी ख़द्दन अखड़ा होना गही जरूरत रई नमा गे। तो इन्ने लेखा कार्यक्रम अगर ननोत काम होले बहुत मतलब नम्है समाज हूँ बछरो और आगे हूँ बढ़रो। दूसरी बात रई कि जैसे दादागर तेंगा लगियर कि नमा पढ़ाई लिखाई भी बहुत जरूरी रई, तो एकासे पढ़ोत लिखोत अदिन अगर नाम मा घोखोत सबसे पहला जरूरत रई कि नमा पढ़ाई लिखाई बहुत जरूरी। नम्है संस्कार, नम्है खून एन्ने लेखा रई, नम्है पुरखर ती मा पढ़चका लिखचका रहचर, लेकिन होशियार बहुत रहचर। तो नमा गे इतना बढ़िया बढ़िया मतलब विधि व्यवस्था नम्है पुरखर कमचका रअनर, बअनर कि जिस समाज का आदमी अपना इतिहास को नहीं जानता है, वो अपना इतिहास कभी गढ़ नहीं सकता है। मतलब अगर निंगा समाजन कमना रई, अपन इतिहास दुनिया नू अगर निंगा एदना रई, लिखना रई कि हम आदिवासी हैं, अगर निंगा अख़ताना लग्गो तो निंगा पढ़ना लग्गो, अपन इतिहासन अख़ना लग्गो। अदी के खातिर गे। और दूसरी बात रई कि अगर अख़ोर एकासे, अख़ना तो जरूरी रई, लेकिन अख़ोर एकासे, नम्है एकसन किताब नू लिखचका मल्ला। एकसन पढ़ो, नमा ख़द्दारिन स्कूल तइदत, समाज के बारे नू लिखचका मल्ला। तो अदिन हूँ अख़आ गे, नम्हा गे पुरखर कमचका रअनर, डंडी कमचका रअनर, खीरी कमचका रअनर, तो नमा खीरी मेना मा मेनदत, डंडी अख़आ बलदत। उर्मी चीज नमा पुरखर बअनर कि जितना भी रीत बाई अक्कुन ख़द्दी नू बहुत हेद्दे एरदन, एकअम पद्दा नू ख़द्दी रई, नैगस और पुजरस खाली ठेठेक ठेठेक नन्ते गोट्टे घूरी नू कुद्दस। तो अन्ने एकासे चलरो होले, एकासे नम्है समाज बछरो। तो असन होरमर गे ओक्कना इजना की जरूरत रई। संगे संगे नम्है पुरखर मा पढ़चका रहचर, बढ़िया बढ़िया मा, अक्कुन तो बहुत बढ़िया बाबागर दादागर की आशीर्वाद दुआ से बढ़िया कुद्दा कुद्दा इतना बढ़िया काम नना हेलरका रअनर, तो बहुत बढ़िया संदेश का लगी। तो एन्ने लेखा नमा बढ़िया बढ़िया अत्ता कुद्रा की बात आते तो बहुत बेस लगी। तो ओन्टा चीज और बओन कि नाम अक्कुन इसन अगर परसेंटेज नू एरोत, जितना आयोगर दाईगर बरचका रअनर, इकला इन्दो बराबर ना, एमा दादागर हूँ बरओर, बाबागर हूँ बरओर, समझरा के अउला नम्है कि इदा समाज आगे बढ़ना के अउला रास्ता खुलरो कालो। तो अउला अदी की जितना भी बरचका रअदर, अगला बार एसका नू प्रार्थना सभा मनो, चाहे एन्ने लेखा एन्ने पूजा पाठ ही कार्यक्रम मनो, तो नीम अक्कुन केतनो कालर के तेंगोर मला, दादागारिन, बाबागारिन, केतनो बढ़िया से समझरोर और मा समझरोर। तो इसन बरअर अगर बरओर एकासे ठका के हुनरा, आशीर्वाद अगर मा काले होले, मा मंडी मा भी तो चाहे मंडी मा ओनोन। एका मतलब, एका बना एका, लेकिन निम्है एकासे बना, मतलब, हर अपन उपाय लगवाना कि असन एन्ने लेखा कार्यक्रम नू बरना रई, अच्छा अच्छा दादागर बरनर, बाबागर बरनर, बहुत सुंदर सुंदर कत्थन तेंगनर। एन तो छोटे हाथ, मतलब, एन्देर बओ, एन कुद्दना, इन्ना, मतलब, बलदन, लेकिन अख़दन कि बाबागर गही बहुत अनुभव रई, बहुत बढ़िया बढ़िया कत्थन तेंगनर। अदिन जब बरआ मा बरओ तो नमा कत्थन ते तेंगोत, लेकिन बअना की जो तरीका रई, अदिन नमा समझा पोल्लोत एड़पन। ख़द्दारिन समझा पोल्लोत, दादागारिन, बाबागारिन समझा पोल्लोत। चले, अगर इसन बरओर, दादागार गही, बाबागार गही कत्थन मेनोर, अपन ख़ेबदन ती मेनोर, होले बुझरोर, समझरोर। कभी भी नीम एरोर एकअम गाड़ी गही, अगर ई गाड़ी रई, गाड़ी गही ओन्तर चक्कन अगर ओथरो होले गाड़ी चलरो का? मा चलरो। से ले हमेशा से दो पहिया नू गाड़ी चलरी, दुइयो तरला अगर गाड़ी ओन साथ चलरो, होले समाज की बा, चाहे परिवार की बा, बढ़िया से आगे तरह बढ़रो। यार एन बआ लगदन कि नम्है ख़द्दर चाहे एन, चाहे नीन, चाहे एकअम, नम्है ख़द्दर गही, चाहे नम्है खून दिल नू मल्ला कि पढ़ना लिखना गही अमदा हन्ने, मतलब, रुचि इनका जादे मल्ला। काहे कि एकअम चीज मनी जैसे नम्है नखा बअदत कि ख़त्ता सुनालदस, भाई सुनालदस, ओनोस नम्है ख़ेंस नू रई अरखी। तो अरखिन अम्बा गे पहले निंगन अम्बना मनो। जब नीन अम्बोय, तब निंग्है ख़द्दस गलती से अम्बा ओंगदस। अम्बोय तब, नीन अम्बोय तब निंग्है ख़द्दस अम्बोस, अगर निंग्है ख़द्दस अम्बियस तब आस गही ख़द्दस फिर अरखिन अम्बोस। अगर नीन ओंडकय होले निंग्है ख़द्दस कभी मा अम्बोस। तो ई सब चीजन अख़ना की जरूरत रई, ख़द्दस अरखी ओनोस ती, तो अन्ने समझाना की जरूरत रई। ख़द्दस के काम मा ननोस, पढ़ाई लिखाई मा ननोस, आरिन हर हाल में पढ़, अगर नीन मा पढ़चकय, तो ख़द्दस मा पढ़ोस। तो ख़द्दसिन एकासे अगर जबरई पढ़ताचकय, होले आस गही ख़द्दस निश्चित रूप से पढ़ोस। तो पढ़ताना गही भी एन्ने लेखा जरूरत रई। तो एन बओन, ई मंच ती एन बआ बेद्दन कि इन्ना नम्है सरकार नू बा का एसका नू जब निंग्है सरकार मा रओ, चाहे निंग्है पावर नू मा रओ, तो केतनो समाज समाज बओय, एसर आगे तरा कालोय मला, तो निंग्है हुरमी काम संजो मनो कालो। काम से ठीक से पोल्लो मना, लेकिन फिर भी अक्कुन नम्है हेद्दे विधायक रअनर, मंत्री रअनर, दू दू गो मंत्री रअनर नम्है क्षेत्र नू, दू दू गो मंत्री रअनर, ओन्टा सांसद रअदस। तो अगर नाम चाहोत, अक्कुन अगर पढ़ा लिखा नाम अख़आ बलदत, एन्देर नन्ना रई, एन्देर मल्ला रई, अख़आ बलदत, तो पढ़चका लिखचका जब रओ, तबे एन्देर मनो। तो एन बअदन, ई मंच ती बआ बेद्दन कि अगर नीकिम एका ख़द्दस मैट्रिक मा लिखचका रअस, अगर अपन से नीकिम बअनर कि हम आईएएस बनना चाहते हैं, अपन से नीकिम ख़द्दर अगर बअदस कि हम आईएएस बनना चाहते हैं, तो उसका पूरा खर्चा हम देंगे। ताली बजाओ, ताली बजाओ। पूरा खर्चा हम देंगे। ज्यादा मला, एक दो शर्त रओ, निंगा मैट्रिक लिखचका बाद ती आईएएस बना गे बहुत पढ़ाई नन्ना जरूरत पड़ेगी। तो अदी खतरे निंगा गे बेंजा अम्बना मनो, ख़द्द अम्बना मनो, ख़द्द अम्बना मनो, और निंगा गे जतरा अम्बना मनो, तो तब नीन कालर की कोहा आलय बनोय, पढ़ा लिखा गे इनका मतलब टाइम लग्गी। तेन बादन अगर ई शर्त निंगा मंजूरी तो बरा एंग्है हेद्दे और बा कि भैया दादा हम आईएएस बनना चाहते हैं, एंग्है ख़ल्ल बीसर की पढ़तो ले। तो इसलिए कि एंगा पता रई, इन्ना गही उल्ला नू पढ़ाई एतना महत्व रई। दादागर, जैसे दादागर, दादागर तेंगा लगियर, अपन हिसाब ती एम कोशिश नन्दम ख़द्दारिन पढ़ताना, बहुत अच्छा बात रई, पढ़ताना चाहिए ख़द्दारिन। काहे कि आर गही इच्छा रई, अख़नर आर कि ख़द्दारिन जब तक मा पढ़तोय, मा पढ़ोर, इन्ना शिक्षा गही अलावे समाज तो जरूर नमा ख़ोंड़रोत कालो, लेकिन केतनो नीन अक्कुन एरादर होतय, नम्है सिरम टोली चाला अक्कुन केतनो नमा इसन एकजुट रअदन, असन हुजुम गही हुजुम लग्गी काली सिरम टोली नू, लेकिन नम्है चालन अक्कुन हूँ बछवा पोल्लनर, मंत्री रअनर, विधायक रअनर, होरमर रअनर, लेकिन नीन चालन बछवा पोल्लनर। एन्देरगे नम्है कोहा अड्डा नू उक्का मल्लर, आईएएस मल्लर, आईपीएस मल्लर, हाँ, विधायक मंत्री हुरमी तरा एरना मनी are गे। तो से ले असन अगर एम्है आईएएस रहचर, आईपीएस रहचर दहकन, होले आर कानून कमोर दहकन, नियम कमोर दहकन, होले एकासे सरकार चलबी, अक्कुन सरकार तो नम्है रई, लेकिन आस गही अगल बगल नू दूसरा रुक्कर रअनर, आर एकासे बअनर, अन्ने सरकार चलबी। तो नमा गे बढ़ार की सरकार की जे विभाग रई, सरकार की तंत्र नू नमा गे ओक्कना गे जरूरत रई। तो चंद शब्द नू इन्ना बअदन कि सबसे मेन चीज रई नमा गे समाजन बछाबअना रई, समाजन बछाबआ गे नमा गे डंडी नू अख़ना गे जरूरत रई। और डंडी नू अख़ोत, खेड़ी नू अख़ोत, परंपरा बछाबओत, अदिन नम्है इतिहास हिके। और अगर इतिहासन बछाबओत तो नाम बछाबओत, और पढ़ाई, जो पढ़ाई लिखाई रई, पढ़ाई लिखाई ननोत तो आगे बढ़रोत। तो दगे इन्ना बअर की एंग्है कत्थन मुंजदन, होरमारिन जमे जुमा फिर से जोहार, जय धरम।